की ये रागनी है साथियों। जिस समय महाभारत का युद्ध चलते चलते 17 दिन बीत जाते हैं, 17वें दिन के युद्ध के अंदर कर्ण बलि मारे जाते हैं, तो दुर्योधन को सोच हुआ कि अभी 18वें दिन का युद्ध मुझे करना है और मेरे पास में कोई ऐसा महारथी नहीं है कि जो कल का युद्ध निकाल दे। दुर्योधन की सेना में केवल तीन योद्धा बचे, अश्वत्थामा, कृतवर्मा और कृपाचार्य। अश्वत्थामा गुरु द्रोणाचार्य के पुत्र, कृतवर्मा जो कृष्ण जी ने अपनी सेना दी थी उसके सेनापति, कृपाचार्य जो कौरव और पांडवों के कुलगुरु थे, और चौथा बचा तो केवल दुर्योधन बचा। दुर्योधन को कोई रास्ता नजर नहीं आया, तो अंत में ख्याल आया कि इस दुनिया में माँ से बड़ी कोई शक्ति नहीं है। इंसान के लिए इस दुनिया का जब भगवान का भी अगर दरवाजा बंद हो जाए, तो माँ का ऐसा द्वार होता है, माँ का ऐसा आशीर्वाद होता है कि अंधेरे में रोशनी दिखाने का कार्य करता है। उदास होकर के दुर्योधन और सोच आया कि आज तू माँ गंधारी के पास महल में चल। माँ गंधारी के पास महल में पहुंचता है दुर्योधन, जाकर के प्रणाम किया माता को। दुर्योधन की आवाज सुनी, माँ गंधारी को खुशी हुई, लेकिन फिर दुख भी हुआ। सोचने लगी कि मेरे 99 बेटे आज युद्ध भूमि के अंदर मरे हैं और हो सकता है कि कल का सूर्य अस्त तक मेरा दुर्योधन जीवित रह पाए या ना रह पाए। दुख हुआ, पूछने लगी, रे दुर्योधन, आज बेटे इतने दिन के बाद में आया है, क्यों? तो दुर्योधन एक बात के द्वारा अपनी माँ गंधारी से किस तरह से क्या कहने लगता है, साथियों, सुनेंगे रागनी के माध्यम से। बोला। Hello, hello. Hello, hello. हाँ, बुद्धि ने दिया साथ छोड़। जब इंसान के ऊपर विपता का समय आता है, गर्दिश का जब समय आता है, तो बुद्धि साथ छोड़ देती है, अकल सही दिशा में काम नहीं करती। बुद्धि ने दिया साथ छोड़, करता ना काम मता माता। कोई दुर्योधन के बचने का रस्ता हो याद बता माता, रस्ता हो याद बता माता। मेरी बुद्धि ने दिया साथ छोड़, करता ना काम मता माता। कोई दुर्योधन के बचने का रस्ता हो याद बता माता, रस्ता हो याद बता माता। हाँ, टलने वाली बात नहीं, जंग करना पड़े सबेरा। दुर्योधन को चमके है माँ चारों तरफ अंधेरा। हो, हो, चारों तरफ अंधेरा। हो, बचा लिए बेटे ने, नहीं तो वंश नष्ट हो तेरा। तेरे सारे बेटे, तेरे सारे बेटे आज मरे, तड़के है नंबर मेरा। ओ तड़के है नंबर मेरा। मैं पता नहीं बेपते हुया री, पता नहीं बेपते हुया, कौन सा गया कर्म सता माता। कोई दुर्योधन के बचने का रस्ता हो याद बता माता, रस्ता हो याद बता माता। बुद्धिमान व्यक्ति हो और उसके लिए भी अगर थोड़ा सा गलत समय उसके ऊपर भी आ जाए, गर्दिश का समय उसके ऊपर आ जाए, तो उस बुद्धिमान को भी लोग मूर्ख बताने लगते हैं। दुर्योधन भी कहता है कि माँ, आज हार में पाला है मेरा, मेरे पास में कोई ऐसा महारथी नहीं है। कल तक दुर्योधन जीत की तरफ था, लेकिन कर्ण को मरते के साथ मुझे हार के आसार दिखाई देने लगे हैं। दूसरी कली के माध्यम से क्या कहता, बोला, हो दुर्योधन को मूरख कहें, हाँ दुर्योधन को मूरख कहें, आज पांडवों को चतरा कहें रे। हाल हुया जैसा जंग में तेरे सामी दिन 17 कहें रे, तेरे सामी दिन 17 कहें रे। मन्ने पास बुला के पूछ लिया, हाँ। मन्ने न्यू पंडित पतरा कहें रे। राहु केतु, हाँ राहु केतु चढ़ा शनिचर, वो भी कल के दिन खतरा कहें रे। हाँ। कल के दिन खतरा कहें रे। मेरी है उलझन में जान अभी, मेरी है उलझन में जान अभी, चलता ना साफ पता माता, कोई दुर्योधन के बचने का रस्ता हो याद बता माता, रस्ता हो याद बता माता। आदरणीय भाई सुनील यादव जी, बड़े भाई सुनील यादव जी, जिला अध्यक्ष समाजवादी पार्टी युवजन सभा बुलंदशहर, उनकी तरफ से 1100 रुपए पहले और 1000 रुपए अब, 2100 रुपए देकर के सम्मान बढ़ाया जा रहा है भाई, उनका बार बार धन्यवाद करते हैं। कैसे बोला? भाई उमेश भाई नोटों की बौछार कर रहे थे पहले भी, अब भी नोटों की बौछार कर रहे हैं मेरे ऊपर भी। 500 रुपए उन्होंने सोनू सम्राट की रागनी पर भी दिए, 500 रुपए फिर दे रहे हैं। और जो 10-10 के नोट बरसाए हैं, उनकी गिनती नहीं है भाई। एक बार जोरदार ताली हमारे भाई के लिए भी हो जानी चाहिए। बार बार धन्यवाद। कैसे बोला? हाँ। हाँ, ढोल कालका सर पे बाजे, ढोल कालका सर पे बाजे, है मरने में देर नहीं। दुर्योधन की तीन लोक में कोई सुनने वाला टेर नहीं हो। कोई सुनने वाला टेर नहीं। तू सब जाने उन पांचों में कोई मेरे जैसा शेर नहीं। हाँ। जो मैं तड़के बच गया, जो तड़के बच गया, माँ गंधारी उनके बस का फेर नहीं। ओ, उनके बस का फेर नहीं। ओ सारे बदले ले लूंगा री, ओ सारे बदले ले लूंगा, करके जो साथ खता माता, कोई दुर्योधन के बचने का रास्ता हो याद बता माता, रास्ता हो याद बता माता। आदरणीय रवि यादव जी, रवि यादव जिला उपाध्यक्ष नोएडा महानगर भारतीय किसान यूनियन भानु, उनकी तरफ से 500 रुपए पहले और 500 रुपए अब, 1000 रुपए से सम्मान बढ़ा रहे, बार बार धन्यवाद। हाँ, चौगरदे मन फिरे भटकता, चौगरदे मन फिरे भटकता, एक जगह पे टिकता ना। मेरे बचाने वाला जग में तेरे सिवा कोई दिखता ना हो। तेरे सिवा कोई दिखता ना। हो गावणिया तो गावे राजबल, हाँ। सुन गवैया बिछकता ना, लड्डन सिंह, हाँ लड्डन सिंह का लेख देहाती, खास फिल्म पे लिखता ना। ओ, खास।